मौसम की सूरत हाल कुछ यूं है कि लाहौर शहर और मज़ाफ़ात में आंधी के बाद तेज़ बारिश का सिलसिला जारी है। बारिश से शहर के निशेबी इलाके ज़ेर आब आ गए, जबकि 200 से ज़ायद फीडर्स ट्रिप होने से मुख्तलिफ इलाकों में बिजली भी मुअत्तल हो गई। इस बारे अहवाल बताएंगे राना मोहम्मद अली। जी, कराची के साहिली समंदर के साथ जो मुमकिन तौर पर जो तूफ़ान का टकराना था, उसके असरात जो से वो ना सिर्फ सिंध बल्कि पंजाब के अंदर भी आने शुरू हो चुके हैं। इस वक्त लाहौर में शदीद बारिश है। आइंदा 24 घंटे के दौरान भी कहा जा रहा है वक्फे वक्फे से लाहौर में आंधी के साथ बारिश शुरू होगी। ये जो स्पेल शुरू हुआ है ये मज़ीद 2 से 3 घंटे तक लाहौर के अंदर मौजूद रहेगा। हवा में नमी का तनासिब जो है वो तकरीबन 100% है। हवा तकरीबन 40 से 45 किलोमीटर फ़ी घंटा की रफ्तार से चल रही है। महकमा मौसमियात का कहना है कि लाहौर में गिरदोनवा जितने भी इलाके हैं, जिसमें कुड़ियाँ कसूर, इसी तरह जनूबी पंजाब, साहिवाल, मुल्तान, तमाम तरह इलाके बारिश की लपेट में होंगे और शदीद बारिश जो है अगले 24 से 48 घंटे तक इन इलाकों में रहेगी। और निशेबी इलाके जितने भी हैं वो इस मुसलसल बारिश की वजह से ज़ेर आब आएंगी। और इसका जो मुतलका इंतज़ामिया और बिल्कुल जो उनसे वर्षा के जो हेड है उनकी जानिब से हिदायत जारी की गई कि लाहौर में पानी किसी भी सूरत जो उनसे वो सड़कों पर नज़र आना नहीं चाहिए। महकमा मौसमियात ने कहा है कि बारिशें मज़ीद 48 घंटे तक लाहौर समेत गिरदोनवा 17 जून तक ये पेशगोई की गई थी। तूफ़ान टकराया, कुछ हिस्सा पाकिस्तान के अंदर है जो तूफ़ान समंदरी टकराया, कुछ हिस्सा भारतीय शहर गुजरात के साथ जितना भी समंदर के साथ एरिया है वो पूरा एरिया जो है वो शदीद बारिशों की लपेट में आ चुका है। इस हवाले से असरात उसके जनूबी पंजाब समेत KPK की तरफ भी कहा जा रहा है कि बारिशें होंगी और ये सिलसिला 17 जून तक जारी रहेगा। जी, कराची के इलाके हॉक्स बे पर पानी का बहाव ज्यादा होने से समंदर का पानी सड़क पर आ गया। इंतजामिया और पुलिस मौके पर मौजूद है। शहरियों के लिए हॉक्स बे मुकम्मल तौर पर बंद है। पुलिस ने क्या हिफाजती इक़दाम किए, जानेंगे बिलाल नसीर से। मैं इस वक्त मौजूद हूँ हॉक्स बे रोड मछली चौक के करीब, जहाँ पर पानी का जो फ़्लो है समंदर का वो काफ़ी ज़्यादा है और हॉक्स बे रोड पर भी पानी जो है वो आ रहा है, जिससे ट्रैफिक मुतासर हो रही है। यहाँ पर कंटेनर्स लगाकर जो है मुकम्मल तौर पर पुलिस ने आम शहरियों के लिए बंद किया हुआ है। सिर्फ रिहायशी जो हैं वो यहाँ पर आ सकते हैं। इनसे जानेंगे क्या कहेंगे कि ये किस तरीके से ये पानी का फ़्लो बढ़ रहा है और क्या सूरत हाल है। सूरत हाल बिल्कुल नॉर्मल है, कोई ऐसी ख़तरनाक सूरत हाल नहीं है। ये ज़रूर है कि समंदर में पानी बहुत ज़्यादा है। छोलियाँ हैं, 8 से 10 फुट की छोलियाँ हैं। जो छोलियाँ आ रही हैं उससे पानी ओवरफ्लो कर रहा है, जो कि रोड पे भी आया है। तमाम इंतज़ामिया मौजूद है। आज पूरा दिन कमिश्नर कराची यहाँ हॉक्स बे में मौजूद रहा है। मुबारक विलेज, अब्दुर्रहमान गोट, हॉक्स बे, ये टाइटल बीच, तोशा बीच, सब जगह पे कमिश्नर कराची और बाकी आर्मी के ट्रुप्स आए हैं, रेंजर्स है, पुलिस है, सारी इंतज़ामिया एक्टिव है। और जैसा कि आम पब्लिक के लिए आपने देखा है कि हमने कंटेनर वगैरह लगा के उनकी सेफ्टी की वजह से रोड ब्लॉक किए हुए हैं, क्योंकि एक मौसमियात की तरफ से जो अलर्ट जारी किया गया है, तो उनको पब्लिक की जान और माल की हिफाजत के लिए हमने ये कंटेनर वगैरह रखे हैं। हमारे साथ मौजूद थे SHO माड़ीपुर गुलाम हुसैन कुरैशी। उनका कहना है कि सूरत हाल कंट्रोल में है, सड़कें बंद की गई हैं, पुलिस जो है वो यहाँ पर 24 घंटे तैनात की गई है और किसी भी फ़र्द को यहाँ पर आने की इजाज़त नहीं है। तमाम तर जो हॉक्स बे, सैंडस्पिट और फ्रेंच बीट और अतराफ़ की जो दीगर बीचेज़ हैं उनको क्लियर करा लिया गया। तमाम अतराफ़ में जो आबादी गोट हैं उनमें आबादी मौजूद है और उनको भी दूर रखा गया है। जी, समुद्री तूफान बाइपर जॉय के असरात बिजली की पैदावार पर भी पड़ने लगे। विंड पावर प्लांट्स की बंदिश और एटमी पावर प्लांट्स में बिजली की पैदावार में कमी के बायस शॉर्टफॉल बढ़ गया है। मुल्क भर में बिजली की लोड शेडिंग 12 घंटे तक पहुंच गई है। इस बारे ज़ीशान यूसुफ से एक रिपोर्ट देखते हैं। समंदरी तूफान बिपर जॉय के असरात बिजली पर भी आने लगे। तेज हवाओं के बायस विंड पावर प्लांट्स बंद, एटमी पावर प्लांट्स की पैदावार भी कम कर दी गई। LNG की तरसील भी रुक गई। बिजली का शॉर्टफॉल 7000 मेगावाट से तजावज कर गया। ज़राए के मुताबिक समंदर में बहरी जहाज़ों की नकल हरकत रोक दी गई है, जिसके बायस LNG ले आने वाले बहरी जहाज रुक चुके हैं। बंदरगाह पर LNG टर्मिनल भी बंद कर दिया गया है। पैदावार में कमी के बायस मुल्क में बिजली की मजमूई पैदावार 19,252 मेगावाट रह गई है, जबकि दूसरी जानिब गर्मी की शिद्दत के बायस मुल्क भर में बिजली की तलब 26,500 मेगावाट तक पहुँच चुकी। वफाकी वजीर खुर्रम दस्तगीर ने अपने ट्वीट में कहा है कि समंदरी तूफान के बायस तरसील मुतासिर होने से LNG से बिजली की पैदावार 1500 मेगावाट कम हो गई और विंड से बिजली की पैदावार में 2400 मेगावाट की कमी हुई है।
वफाकी वज़ीर बराए मौसमियाती तब्दीली शहरी रहमान ने कहा कि बाइपर जॉय से कराची को बराह रास्त कोई ख़तरा नहीं। तूफ़ानी हवाएं चलने और शदीद बारिशों का इम्कान है। मुतालिका इदारे मुकम्मल तौर पर तैयार हैं। लोगों के इनखला का अमल जारी है। उन्होंने शहरियों से हुकाम की मदद करने और समंदर से दूर रहने की अपील की है। इसका डिस्टेंस है इस वक्त कराची से वो दूर होता जा रहा है। ये हार्ड राइट यानी सीधे हाथ पे जब जाएगा ईस्ट की तरफ, ये पाकिस्तान से हटेगा, लेकिन इसकी जो जिसे कहते हैं ना कोर जो घूम रहा है और इसके इर्द गिर्द जो सर्कल होता है वो ज़रूर पाकिस्तान में आ ही रहा है और हमारे साहिली इलाकों को जद में ले चुका है। 370 किलोमीटर्स डिस्टेंस फ्रॉम कराची, लेकिन केटी बंदर से कम हो गया है डिस्टेंस जो 290 किलोमीटर है। सो कराची से डिस्टेंस बढ़ गया है और जो बॉर्डर पे हमारे सिर क्रीक की तरफ इलाके हैं उससे नज़दीक होता चला जा रहा है। और अब बात करेंगे बल्दियाती इंतखाबात की। शहीद बेनज़ीराबाद पीपल्स पार्टी के उम्मीदवार काजी मोहम्मद रशीद बिला मुकाबला मेयर मुंतखब हो गए हैं। शहीद बेनज़ीराबाद पीपल्स पार्टी के उम्मीदवार मुबश्शिर राना बिला मुकाबला डिप्टी मेयर मुंतखब हुए हैं। मजीद आपको बताएं, सखर से पीपल्स पार्टी के उम्मीदवार बैरिस्टर अरसलान इस्लाम शेख बिला मुकाबला मेयर मुंतखब हुए हैं और अरसलान इस्लाम शेख बिला मुकाबला मुंतखब हुए हैं मेयर सखर से, जबकि बिला मुकाबला डॉक्टर अरशद मुगल भी डिप्टी मेयर सखर मुंतखब हो चुके हैं। पाकिस्तान पीपल्स पार्टी से इनका ताल्लुक़ है और बिला मुकाबला मुंतखब हुए, जबकि अली अकबर जमाली बिला मुकाबला चेयरमैन शहीद बेनज़ीराबाद मुंतखब हुए हैं। इनका भी ताल्लुक़ पाकिस्तान पीपल्स पार्टी से है। अब्दुल रसूल बरोही पाकिस्तान पीपल्स पार्टी से ताल्लुक़ है, बिला मुकाबला वाइस चेयरमैन शहीद बेनज़ीराबाद मुंतखब हुए हैं। चेयरमैन सखर मुंतखब होने वाले कुमेल हैदर शाह हैं, जिनका ताल्लुक़ पाकिस्तान पीपल्स पार्टी से हैं और ये बिला मुकाबला मुंतखब हुए हैं। अख्तर हुसैन महर पाकिस्तान पीपल्स पार्टी से वाइस चेयरमैन सखर मुंतखब हो चुके हैं और बिला मुकाबला मुंतखब हुए हैं। मीर अनवर तालपुर पाकिस्तान पीपल्स पार्टी से चेयरमैन मीरपुर खास मुंतखब हो चुके हैं, बिला मुकाबला मुंतखब हुए, जबकि मीर अहमद तालपुर भी वाइस चेयरमैन मीरपुर खास मुंतखब हुए और बिला मुकाबला पाकिस्तान पीपल्स पार्टी की नशिस्त से मुंतखब हुए। मीर मोहम्मद गुलाम चेयरमैन टंडवाला यार मुंतखब हुए हैं, बिला मुकाबला पाकिस्तान पीपल्स पार्टी की जानिब से इंतखाब लड़ा और अब बिला मुकाबला ही मुंतखब हुए। दरिया खान मरी वाइस चेयरमैन टंडवाला यार मुंतखब हो चुके हैं। सिंध के बल्दियाती इंतखाबात के नताइज हैं। बिला मुकाबला मुंतखब होने वाले कासिम नवीद कमर भी इसमें शामिल हैं, जो कि चेयरमैन टंडो मोहम्मद खान मुंतखब हुए हैं। कराची समेत सिंध के मुख्तलिफ अजला में कई मेयर और डिप्टी मेयर बिला मुकाबला मुंतखब हो गए हैं। नोटिफिकेशन जारी कर दिया गया है। टाउन म्यूनसिपल कॉरपोरेशन में 16 चेयरमैन और वाइस चेयरमैन बिला मुकाबला मुंतखब हुए। 8 TMC पर पाकिस्तान पीपल्स पार्टी के उम्मीदवार कामयाब हुए हैं। पीपल्स पार्टी ज़िला मलीर और किमाड़ी की 3-3, जबकि ज़िला जनूबी और गरबी की 1-1 TMCs पर कामयाबी हुई है। जमात इस्लामी 6 TMCs में कामयाबी के साथ दूसरे नंबर पर रही। जमात इस्लामी ने ज़िला वस्ती की 4 और ज़िला कुरंगी की 2 TMCs पर कामयाबी हासिल की है। 2 TMCs पर PTI के उम्मीदवार चेयरमैन और वाइस चेयरमैन की नशिस्तों पर कामयाब हुए हैं। PTI ने ज़िला जनूबी और कुरंगी की 1-1 TMCs पर कामयाबी हासिल की। आपको बताएं कि हैदराबाद में पीपल्स पार्टी के काशिफ शोरो मेयर और सगीर कुरैशी डिप्टी मेयर मुंतखब हुए। कराची में पीपल्स पार्टी का सदर टाउनशिप से उम्मीदवार PTI के हक में दस्तबरदार हो गया। पीपल्स पार्टी के मोहम्मद मुनीर PTI टाउन चेयरमैन मंसूर शेख हक में दस्तबरदार हुए। अब आपको बताएं कि कालदम BNA के साबिक कमांडर गुलजार इमाम शंबे की ऑन दी फ्रंट स्पेशल में कामरान शाहिद के साथ खुसूसी गुफ्तगू में उन्होंने कहा कि मैंने जिस रास्ते का इंतखाब किया वो गलत था। मेरे हुक्म पर कत्ल और बम धमाके हुए, रियासत के खिलाफ इंतहा तक गया। गुलजार शंबे ने मजीद कहा, उनकी गिरफ्तारी का क्रेडिट इंटेलिजेंस इदारों को जाता है। में कलम उठाते उठाते आपने फिर हथियार उठा लिए, उसकी क्या वजह थी? मतलब सहाफ़ी का तो कुछ उसका मैदान जंग ही कुछ और होता है। मैं आज महसूस कर रहा हूँ कि मुझे सहाफ़ी बन के या पॉलिटिशियन बन के बलूचिस्तान के राइट्स के लिए मुझे फाइट करना चाहिए था। इनसे आपने कभी सवाल पूछा सरदारों से कि इन्होंने क्या ज्यादती की है इस मुल्क के साथ, इस कौम के साथ? हमारे कुछ ऐसे चीफ मिनिस्टर रहे हैं, 3 साल चीफ मिनिस्टर रहे हैं, 2 साल चीफ मिनिस्टर रहे हैं,
آج آپ جائیں ان کے جو آبائی علاقے ہیں وہاں آپ ایک اچھی سڑک نہیں دیکھیں گے. اسلحہ کہاں سے لیتے تھے آپ؟ یہ پاکستان کے خلاف استعمال ہوا؟ پاکستان میں ایک زمانے میں تو مارکیٹیں لگ جاتی تھی اسلحے کی, ہر طرح کی اسلحہ آپ کو مل جاتا تھا. آپ کو کبھی شائبہ تک نہیں ہوا کہ انڈیا انوالو ہے اس کے اندر؟ دیکھیں کام صاحب, ایک کمپلیکٹ زون میں آپ رہ رہے ہیں, یہاں ایک جنگ چل رہی ہے, قوموں کی ناراضیاں ہیں, وہاں گوادر بن رہا ہے, ڈیپ سی پورٹ ہے, چائنا انوالو ہے, امریکہ انوالو ہے, یہاں بلوچ پس رہا ہے, تو ضرور انوالومنٹ شبہ تو ہوگا, انوالومنٹ ہوگا. میں نے جس راستے کا انتخاب کیا تھا وہ راستہ غلط. لیکن وہ جو بچے یتیم ہوئے آپ کو ان کے متعلق کچھ ہے کہ آپ کو آپ جاتے؟ جی میں اپنی پریس کانفرنس میں تمام باریکوں سے اس جانب جو لوگ ہوئے ہیں اس جانب میں معافی مانگ چکا ہوں. بہت ساری ایکٹیویٹیز جو کچھ فزیکل میں انوالو رہا ہوں, میرے آرڈر پہ ہوئے ہیں. قتل, بم دھماکے, یہ وہ؟ جی بالکل. جب آپ ایک اسٹرگل میں ہوتے ہیں یا مزاحمت میں ہوتے ہیں, چیز کو لیڈ کرتے ہیں, آپ یہی چاہتے ہیں کہ زیادہ سے زیادہ میں اپنے مخالف فریق کو نقصان پہنچاؤں. میں نے گنے تو نہیں ہے لیکن ایکسٹریم لیول تک میں گیا ہوں ریاست کے خلاف. انٹیلیجنس جو پاکستان کی تھی وہ آپ سے زیادہ انٹیلیجنٹ ثابت ہوئی, پھر کس طرح آپ گرفتار ہوئے؟ یہ کریڈٹ بھی ان کو جاتا ہے انٹیلیجنس اداروں کو کہ انہوں نے ISI کو. جی ہاں, کہ انہوں نے یہ ISI لیڈ آپریشن تھا نا یہ بہت. جی ہاں, اپنے لوگ اس میں صلاحیت کر گئے. بلوچستان کے نوجوانوں کو کوئی پیغام دینا چاہیں گے آپ؟ جی میں یہی پیغام دینا چاہتا ہوں کہ وہ تعلیم کی طرف توجہ دیں, بلوچستان کی جو ترقی ہے اس میں اپنا پرامن کردار ادا کرے. آپ کے ساتھ کیا ہونا چاہیے؟ میں کہتا ہوں کہ ٹرائل ہو. عام معافی کا اعلان کرتے ہوئے میرے ساتھ اگر کچھ دوسرے ایسے لوگ ہیں جو انوالو رہے ہیں ملیٹنسی میں, ان کے ساتھ اگر وہ ایک معافی کا اعلان کر دے جس سے بلوچستان کے ماحول پہ ایک اچھا اثر پڑے. آپ کے ساتھ کتنے لوگ ہیں ابھی جو آپ سمجھتے ہیں کہ اگر عام معافی کا اعلان کر دیا جائے تو واپس آ جائیں گے؟ جی ایک تعداد ہے, بڑی تعداد ہے جو لڑ رہے ہیں. کنورس کرنے کی ضرورت ہے ریاست کو. جس طرح سنجیدگی کا مظاہرہ میرے کیس میں کیا ہے, میں امید کرتا ہوں کہ باقی جو لوگ ہیں ان کے کیس میں بھی یہی سنجیدگی کا مظاہرہ ہوگا تاکہ لوگ واپسی کا راستہ اپنائیں. وزیراعظم شہباز شریف نے کہا کہ جب کسی ملک میں دن رات جھوٹا پروپیگنڈا ہوگا کون وہاں سرمایہ کاری کرے گا. IMF سے جلد معاہدہ کرنے میں کامیاب ہو جائیں گے. وزیراعظم اسلام آباد اور راولپنڈی میں ترقیاتی منصوبوں کا افتتاح اور سنگ بنیاد رکھنے کی تقریب سے خطاب کر رہے تھے. جب تک کہ کسی ملک میں سیاسی استحکام نہیں ہوتا معاشی استحکام آ نہیں سکتا. اگر کسی ملک میں شورش ہوگی تو کہاں سے وہاں پر اپنا ترقی ہوگی. قوم کو ورغلایا جا رہا ہوگا, قوم کو تقسیم در تقسیم کیا جا رہا ہوگا, کون وہاں پر سرمایہ کاری کرے گا. پچھلی حکومت نے بیڑا غرق کر دیا پاکستان کی معاش کا. دن رات کوشش کر رہے ہیں کہ IMF کے ساتھ یہ معاہدہ ہو جائے. کہ تمام شرائط ہم نے کر لی ہے. انشاءاللہ یہ مرحلہ عبور کرنے میں ہم کامیاب ہو جائیں گے. وزیر اعظم نے یا کسی اور وزیر نے یا کسی محکمے میں کسی دفتر میں کرپشن ہوئی ہے, کرپشن کے اگر الزامات ہیں تو سامنے لائے جائیں اور پھر ان الزامات کی تحقیقات کرانا یہ حکومت کی ذمہ داری فرض اولی ہے. اور اگر میں تحقیق نہ کرواؤں تو پھر میری ذمہ داری ہے. لیکن جھوٹے پروپیگنڈے اور جھوٹ الزامات لگانا یہ مناسب نہیں ہے. بھائی اگر آپ کے خلاف ثبوت جھوٹے ہیں تو آپ جائیں عدالت میں اور جا کر آپ اپنی دودھ کا دودھ اور پانی کا پانی کرائیں. کپتان ایک ہوتا ہے, اس کی کرکٹ ٹیم کے 11 کھلاڑی ہوتے ہیں. وہ جب تک 10 کھلاڑی پوری محنت نہ کریں کپتان کے ساتھ تو وہ ٹیم کبھی کامیاب نہیں ہو سکتی, کبھی نتائج نہیں نکلتے. ویسٹ مینجمنٹ کا مربوط نظام اسلام آباد میں انشاءاللہ بہت جلد انٹروڈیوس ہو جائے گا. نوجوانوں کو لیپ ٹاپس دوبارہ اسی پچھلے بجٹ میں نے 1 لاکھ لیپ ٹاپس کا انتظام کیا تھا. وزیر دفاع خواجہ آصف نے قومی اسمبلی میں بجٹ اجلاس سے خطاب میں کہا کہ حکومت مشکل معاشی حالات میں عوام کو ریلیف دینے کے لیے پرعزم ہے. اسحاق ڈار صاحب نے ناممکن کو ممکن بنانے کی کوشش کی. حالات کے مطابق میں سمجھتا ہوں کہ
ڈار صاحب نے جو اٹیمپٹ کیا ہے آلموسٹ امپاسبل تھا، جس کو انہوں نے ممکن بنانے کی کوشش کی ہے. عام آدمی جو ہے اس ملک کے اندر اس کا سانس لینا بھی دشوار ہے. ایک ایسا طبقہ کریٹ ہم نے کر لیا ہے جس کے پاس تمام تر پریولیجز ہیں، تمام تر جو ہے اس مراعات ہیں. فیام میں آج کل ایلیٹ کیپچر کہتے ہیں. ہماری آمدن ہے فیڈریشن کی، وہ سود بھی کور نہیں کر پا رہی. سود جو ہے وہ 60% سے بھی زیادہ ہے. صرف انسٹیٹیوشن کا جو ڈیٹ ہے وہ 1000 ارب سے زیادہ ہے. سارے جو بورڈز بنے ہوئے ہیں مختلف گورنمنٹ آرگنائزیشنز میں، وہ اپنی تنخواہیں، اپنے پرکس جو ہے خود ڈیسائیڈ کرتے ہیں. اور ایک لوٹ مار کا بازار جو ہے وہ گرم ہے، کوئی پوچھنے والا نہیں ہے. ریئل اسٹیٹ میں 500 ارب روپیہ جو ہے وہ ٹیکس نہیں دیا جاتا. 500 ارب روپیہ چوری ہو رہا ہے. ٹوبیکو ہے 240 ارب روپیہ چوری ہو رہا ہے. آٹو موبائل اور ٹائرز میں 50 بلین. آٹو لوبریکینٹس جو ہیں 56 ارب روپے کی چوری ہے. فارماسیوٹیکل میں 65 ارب روپے. چائے کی امپورٹ میں 45 ارب روپے کی چوری ہے. اسٹیل کے سیکٹر میں 30 ارب روپے کی چوری ہے. ریٹیل سیکٹر جو ہے ہمارا 2880 ارب روپے کی چوری ہے. اس کا ہمیں پرماننٹ حل ڈھونڈنا پڑے گا. 70-80% آبادی جو ہے 3 وقت کا یا 2 وقت کا کھانا نہیں کھا سکتی، اور وہاں پہ یہ ایلیٹ کیپچر جو ہے اس نے کیا کیا گل کھلایا ہے. اس ملک کے جو بڑے بڑے اسمگلر ہیں وہ ہماری ٹریڈ باڈیز کے سب سے بڑے عہدوں پہ بیٹھے ہوئے ہیں. امیر آدمی جو ہے اس کے لیے کوئی قانون نہیں ہے، اور عام آدمی کو جو ہے جیل میں ڈال دیا جاتا ہے. اور پچھلے 4 سال اس ایلیٹ کو پروٹیکٹ کیا جاتا رہا ہے. اللہ کرے ایک مستحکم سیاسی حکومت یہاں پہ قائم ہو جو ان لوگوں کو ٹیک آن کر سکے. میں نہیں کہتا یہ قابل رشک تھا یہ ادارہ، لیکن جس دن قاضی فائز عیسیٰ کے خلاف ریفرنس پیش ہوا تھا اس دن اس ادارے میں جو ہے رکھنا پڑا تھا. دڑا اڑائی تھی کہ لوگ 2-3 جو ہے وہ وزیر اعظم کھا گئے ہیں، ہضم کر گئے، ڈکار بھی نہیں لیا، لگا دیا. کسی نے کوئی پیچھے مڑ کے بھی نہیں دیکھا، کسی نے معذرت بھی نہیں کی، تاریخ سے بھی نہیں معافی مانگی. سارے امراض کا علاج جو ہے IMF کے پاس نہیں ہے، نہ ورلڈ بینک کے پاس ہے، نہ پیرس کلب کے پاس ہے. یہ علاج ہمارے پاس ہے. جوڈیشل کمیشن نے پشاور ہائی کورٹ کی چیف جسٹس مسرت ہلالی کو سپریم کورٹ کا جج تعینات کرنے کی متفقہ منظوری دے دی ہے. جسٹس مسرت ہلالی خیبر پختونخوا سے سپریم کورٹ کی پہلی خاتون جج ہوں گی. چیف جسٹس عمر عطا بندیال کی سربراہی میں جوڈیشل کمیشن آف پاکستان کا اجلاس. پشاور ہائی کورٹ کی چیف جسٹس مسرت ہلالی کو سپریم کورٹ کا جج تعینات کرنے کی منظوری. جسٹس مسرت ہلالی خیبر پختونخوا سے سپریم کورٹ کی پہلی خاتون جج ہوں گی. صدر مملکت کی جانب سے جسٹس مسرت ہلالی کی تعیناتی کی منظوری کے بعد سپریم کورٹ میں ججز کی تعداد 16 ہو جائے گی. سپریم کورٹ کے سینئر ترین جج قاضی فائز عیسیٰ نے جسٹس مسرت ہلالی کا نام تجویز کیا تھا. صدر مملکت ڈاکٹر عارف الوی نے 8 مئی کو جسٹس مسرت ہلالی کی بطور چیف جسٹس پشاور ہائی کورٹ تعیناتی کی منظوری دی تھی.